बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम प्यारा दोस्तों, साथियों, ॿुधंदड़ो तव्हां सॼणनि जी ख़िदमत में सिक भरियो सलाम। इन दुआ सां शल जिथे हुजो, शाद ऐं आबाद, हमेशह मुस्कुराईंदा रहो। दोस्तो, असांजो किसो पियो हले अलफ़ लैला सीरीज़ में सैफ़ुल मलूक ऐं बदियू जमाल जो। उन जा ॿ हिसा असां तव्हांजे ख़िदमत में पेश करे चुका आहियूं। अॼु उन जो बक़ाया टियों हिसो तव्हां सॼणनि जे साम्हूं। कल्ह ॿिए हिसे में असां तव्हांखे ॿुधायोसीं त बादशाह जो वज़ीर जेको हज़रत सुलेमान वटि पहुतो, हज़रत सुलेमान अलैहिस्सलाम हुनखे बिशारत ॾिनी औलाद जी। हिननि खे औलाद थियो, बादशाह बि मुस्लमान थियो, वज़ीर बि मुस्लमान थियो, वज़ीर खे बि पुटु ॼाओ, बादशाह खे बि पुटु ॼाओ। बादशाह वरी नजूमी घुराया, उन नजूमनि बादशाह खे हिसाब करे ॿुधायो त शहज़ादे खे तकलीफ़ हिकिड़ी पइजंदी, पंहिंजे मुल्क मां ॿाहिरि निकिरंदो। बाक़ी ज़िंदगी वरी हुनजी ॾाढी सुहिणी सुठी गुज़रंदी। नजूमिन खे बादशाह इनाम ॾेई रवानो कयो। सोचईं त हे नजूमिन जूं ॻाल्हियूं आहिनि, थी सघे थो सही बि थियनि, थी सघे थो धोखा बि हुजनि। अलाह ताला जेको इंसान जे मुक़दर में लिखे थो उहो ज़रूरु पूरो कंदो। सो इन ते परेशान थियणु न चाहियो। बादशाह मतिलबु इन ॻाल्हि ते तवजह न ॾिनी। वज़ीर बि बादशाह खे ॿुधायो त साईं मूंखे बि पुटु पई ॼाओ आहे, मूंखे बि पुटु ॼाओ आहे, ॾाढो सुहिणो। बादशाह वज़ीर खे चयो त हाणे तूं हीअं करिजो, पंहिंजो पुटु ऐं पंहिंजी ज़ाल उन्हनि ॿिन्ही खे हिन महल में वठी अचु, हिते रहाई, त जीअं ॿिन्ही ॿारनि जी परवरिश गॾु थिए। वज़ीर पंहिंजी घरवारी खे वठी आयो, नंढड़ो ॿारड़ो जेको पुटु ॼाओ हुओसि उहो बि खणी आयो। ॿिन्ही ॿारनि खे खुदाइन जे हवाले कयनि। 7 ॾींहं गुज़रिया त बादशाह जे साम्हूं वरी ॿई ॿारड़ा पेश कया। साईं ॿारड़नि जो नालो त कोन रखियो अथव, नालो रखंदो आहे पीउ, तव्हां जेको नालो हिननि जो रखो। बादशाह चयो त मूंखे ॾाढो नालो पंहिंजे ॾाॾे जो वणंदो आहे, मां चाहियां थो त पंहिंजे पुट ते पंहिंजे ॾाॾे जो नालो रखां, सैफ़ुल मलूक। मुंहिंजे ॾाॾे जो नालो हो सैफ़ुल मलूक, मां पंहिंजे ॾाॾे ते ॾाॾे जो नालो पंहिंजे पुट ते रखां, इहो रखांसि थो। वज़ीर पंहिंजे पुट जो नालो रखियो साइद। नाला ॿारनि जी नालनि जी रस्म थी। बादशाह वरी दायूं बानियूं जेके हुयूं उन्हनि खे वरी इनाम ॾिनो, बाबा हाणे वञी हिननि जी वरी परवरिश कयो सुहिणे नमूने सां। किसो कोता ॿिन्ही ॿारनि जी शाहाणे नमूने सां परवरिश थिए पई। तव्हां त ॿार अची 5 सालनि जा थिया, 5 सालनि जा थिया, हाणे बादशाह हिननि जे लाइ उस्ताद रखिया। बादशाह हाणे मुस्लमान बि थियो हो त हिन खे दीन जी तइलीम बि दुनिया जी तइलीम ॿिन्ही ॿारनि खे। तव्हां त वरी ॿार 10 सालनि जा थी थिया, हाणे बादशाह उन इल्म सां गॾु हिननि खे घोड़े ते चढ़णु, तीर हलाइणु, नेज़ो उछलाइणु, मतिलबु इहे जेके बादशाही फन थींदा आहिनि उन्हनि जे लाइ बि उस्ताद रखी ॾिना। 15 सालनि जा ॿई छोकिरा थिया, हर फन में माहिर थी विया, इल्म में, हुनर में, हर फन में माहिर थी। बादशाह ॾिसे पियो ख़ुशि पियो थिए, वज़ीर ॾिसे पियो ख़ुशि पियो थिए, ॿिन्ही ॿारनि जी गॾु नेपाज थिए पियो। किसो को था ॿार अची ॿई जवान न थिया, 20 सालनि जा थिया छोकिरा। हाणे हिकिड़े ॾींहुं बादशाह पंहिंजे वज़ीर खे, वज़ीर एतबार वारो हुयुसि, एतमाद वारो हुयुसि, वज़ीर खे घुराई। वज़ीर खे चई, वज़ीर मुंहिंजे दिलि में हिकिड़ी ॻाल्हि आई आहे, सोचां थो त पहिरियों तोसां सलाह कयां। वज़ीर चयो, साईं जेको तव्हांजे दिलि में आहे तव्हां ॻाल्हि कयो।
छो जो तव्हां जेको सोचियो हूंदो सो सही सोचियो हूंदो। बादशाह चए त वज़ीर मां हाणे सफ़ा ओड़ो थी वियो आहियां, उमिरि बि मुंहिंजी चङी थी वई आहे। हाणे मां चाहियां थो त का कुंडड़ी वठी रब खे यादि कयां, रब जी इबादत कयां। हाणे मुंहिंजो पुटु बि अची जवान थियो आहे, चाहियां थो त पंहिंजो मुल्क पंहिंजी हुकूमत पंहिंजे जेरे पंहिंजे पुट जे हवाले कयां। मां जेका हिन जी तइलीम तरबियत ते ध्यानु ॾिनो आहे, सम्झां थो त हाणे ही बादशाहीअ जे लाइक़ु आहे। तुंहिंजी राय छा आहे? वज़ीर चयो त साईं तव्हांजी राय त मुबारक आहे, राय त सही आहे। जेकॾहिं तव्हां ईअं था कयो त साईं पोइ मां बि हाणे ईअं थो कयां। मुंहिंजो पुटु जेको आहे मां बि पंहिंजी विज़ारत छॾियां थो, मां बि हाणे अलाह अलाह कयां। मुंहिंजो पुटु सैफुल मलूक बादशाह जो थींदो वज़ीर मुंहिंजी जाइ ते। ॿई पाण में दोस्त बि आहिनि, भाइरनि वांगुरु बि आहिनि, सो ॾाढी हिननि जी जोड़ी बि कामयाबु वेंदी। जेकॾहिं तव्हांजी इहा राय आहे त मां बि पोइ ईअं ई थो कयां, मां बि विज़ारत छॾियां थो, मां बि चवां थो त हाणे अलाह अलाह कयां। सही आहे, जीअं तव्हांखे सम्झ में अचे थो इहा तव्हां भली सोच रखी आहे। बादशाह वज़ीर खे चयो त हाणे ख़त लिख, हर सूबे ॾे, हर जेको बि असां नंढड़ी नंढड़ी रियासत आहे, जेको बि मुल्क आहे, क़िला कोट ॻोठ जेके बि असांजी हुकूमत में आहिनि, ॿिया जेके वॾा माण्हू असांजी हुकूमत में आहिनि, उन्हनि सभिनी ॾे ख़त लिख त फिलाणे महीने जी फिलाणी तारीख़ अची शहर जी ॿाहिरां जेको मैदान आहे उते अची हाज़िर थिया। वज़ीर उन महिल ई ख़त लिखाया। तमामु जेके वॾा वॾा सरदार हुया, अमीर हुया, वाली हुया, क़िलनि जा सरदार हुया, इन बादशाह जे मातहत हुया, उन्हनि जे नाले ख़त लिखियईं त बाबा सभु फिलाणे महीने जी फिलाणी तारीख़ अची हाज़िर थियो। शहर जा जेके मौजूद माण्हू हुया चङा, उन्हनि ॾे बि बादशाह हुकुम मूजिबि ख़त लिखिया विया त बाबा फिलाणी तारीख़ हाज़िर थियो। तव्हां त साईं अची उहे ॾींहं वेझो थियो। बादशाह हुकुम कयो त इहो जेको मैदान आहे शहर जे ॿाहिरां वॾो मैदान, इन मैदान में तंबू लॻाए, बाक़ाइदे तंबू लॻी आहे मैदान सॼे में, विच ते हिकिड़ो तख़्त लॻाए। बादशाह हुकुम मूजिबि तंबू बि लॻी आहे, तख़्त बि लॻी आहे। महिमाननि जो अचणु शुरू थी वियो, नवाब अमीर सभु अचणु लॻा। बादशाह बि अची पहुतो, बादशाह बि अची पहुतो। सभु माण्हू पंहिंजे पंहिंजे जाइनि ते अची वेठा। बादशाह हुकुम ॾिनो त भाउ दस्तरख़्वान विछाइजी वञे, जेके बि महिमान आया आहिनि सभिनी खे मानी खाराए। बादशाह हुकुम मूजिबि जेके बि ॿाहिरां ॿाहिरां महिमान आया, शहर जा मौजूद आया, उन्हनि सभिनी जे अॻियां दस्तरख़्वान विछाइजी विया, सभिनी खे बादशाह पारां मानी खाराई वई। मानी जेॾी महिल खाई दंग थी, बादशाह ऐलान करायो त केरु बि न वञे। बादशाह इहो ऐलान थियो त बादशाह जी तक़रीर खां अॻु में केरु बि न वञे। नेठि बादशाह जो जेको तख़्त हुयो उहो परदनि में ढकियल, परदा परे थिया, बादशाह उथियो। बादशाह मथे उथी बीठो तख़्त ते। बादशाह चयो जंहिंखे बि मूंसां मुहबत आहे उहो मुंहिंजी तक़रीर ॿुधण लाइ वेहे। माण्हू परेशान आहे त बादशाह लाइ घुरायो छो। हाणे जो बादशाह इहो चयो त माण्हुनि खां ॼण डपु लही, माण्हुनि खां डपु लही, माण्हू वेठा। बादशाह तक़रीर शुरू कई त बा तव्हां सभु ॼाणो था त हीअ हुकूमत मूंखे पंहिंजे अबनि ॾाॾनि खां विरासत में मिली आहे, ॾाॾे खां पीउ वटि पीउ खां मूंखे मिली आहे। सभिनी माण्हुनि चयो त हा साईं। बादशाह चयो तव्हां इहो बि सभु ॼाणो था त मां मुंहिंजी हीअ सॼी रयत अॻ में सिज जी ऐं बाहि जी पूॼा कंदा हुआसीं, पर अलाह साईं असांखे ईमान अता कयो, ऊंदहि मां कढी रोशनी में अलाह साईं आंदो, असांखे इस्लाम जी
दौलत सां मालामाल कई। हाणे ॿुधो, मां ॾाढो पोड़ो कमज़ोर ऐं हिकिड़ो आजिज़ थी वियो आहियां। हाणे मुंहिंजी ख़्वाहिश आहे त मां चङो टाइम बादशाही कई आहे, हाणे कंहिं कुंडड़ीअ में वेही अलाह अलाह कई ऐं पंहिंजे ज़िंदगीअ में कयल गुनाहनि ते रब खां माफ़ी घुरां। ऐं हीउ मुंहिंजो पुटु बादशाह सैफ अल मलूक खे उथारे बीहारियो पाण सां गॾु। हीउ मुंहिंजो पुटु सैफ अल मलूक मुंहिंजी जाइ ते हुकूमत करे। तव्हां सभिनी खे ख़बर आहे त मुंहिंजो पुटु कहिड़ो सुहिणो जवान आहे, तजुर्बेकार आहे, अकुल वारो आहे, इल्म वारो आहे ऐं अदल वारो आहे। मां चाहियां थो त हिन ई महिल पंहिंजी हुकूमत हिन जे हवाले कई ऐं पंहिंजी जाइ ते मां हिन खे बादशाह बणां। मुंहिंजो पुटु तव्हां ते बादशाही करे, तव्हां सभिनी जी राय छा आहे? बादशाही हुकुम हुयो, सभिनी चयो त हा साईं असां राज़ी आहियूं। सभु उथी बीठा। तूं संजे करे को ग़ुलाम असांजे बानो मुक़ररु कंदे त असां हुनजी फरमान बरदारी कंदासीं। हे त तुंहिंजो पुटु आहे, असांखे अखियुनि ते, असां ख़ुशि आहियूं। बादशाह पंहिंजो ताज लाहे पंहिंजे पुट जे मथे ते रखियो ऐं पंहिंजो जेको तख़्त ते कुर्सी हुई बादशाह हिन खे उन ते विहारियो। पासे में जेका कुर्सी बादशाह उन कुर्सीअ ते वेठो। सभु अमीर वज़ीर उथी वरी आजा करण लॻा, अदा हे बराबरि बादशाहीअ जे क़ाबिल आहे, ॿियनि खां भलो आहे। बादशाह उन ख़ुशीअ जे मौक़े ते सोन ऐं चांदी तक़सीम कयो। जेके माण्हू आया उन्हनि सभिनी में सोन चांदी बादशाह तक़सीम कयो। घड़ी गुज़री त वरी वज़ीर फारस जेको हुयो उहो उथियो। अब हाणे तव्हां सभिनी खे ख़बर आहे त मां बि हिन रियासत जो वज़ीर आहियां। मुंहिंजी विज़ारत बि केॾी पुराणी आहे, तव्हां सभु ॼाणो था। बादशाह इहो पहुचियो हो, मुंहिंजी विज़ारत अॻ जी आहे, मां हिन जे पीउ जो वज़ीर हुयुसि। हाणे जॾहिं हिन बादशाही खां किनारा कशी कई आहे, पंहिंजी जाइ ते पंहिंजे पुट खे बादशाह कयो अथई। सो हाणे मां बि सोचियो आहे त मां पंहिंजे विज़ारत तां दस्तबरदार थियां, पंहिंजे पुट साइद खे विज़ारत ते आणियां, छो जो उहो आकिल आहे, समझदार आहे, तजुर्बेकार। तव्हां छा था चओ? सभिनी अदा सैफ अल मलूक जी विज़ारत जे क़ाबिल साइद खां सां ॿियो केरु आहे कोन, ॿई हिक ॿिए सां जोड़ आहिनि। वज़ीर पंहिंजी पग लाहे ऐं पंहिंजे पुट जे मथे ते पाती। विज़ारत जो कलमदान बि उन जे हवाले कयईं। हा दा बराबरि हे विज़ारत जो मुस्तहिक़ आहे। उन खां पोइ बादशाह उन महिल ई वरी हुकुम कयो त हाणे सभिनी जेके हिते आहिनि इन्हनि खे ॿुधायो, जेके न आया आहिनि उन्हनि सभिनी खे लिखो त अॼु खां वठी बादशाह सैफ अल मलूक आहे ऐं उनजो वज़ीर साइद। तक़रीब पूरी थी, हर को जेको महिमान जिॾां जो आयो हो उतां वियो हलो। ताजपोशी ख़तमु करे बादशाह आसिम जेको बादशाह हुयो पंहिंजे पुट सैफ अल मलूक ऐं वज़ीर खे, हाणे वज़ीर थियो साइद, उनखे वठी शहर में दाख़िल थियो। महल में जेॾी महिल पहुतो त ख़ज़ानची खे घुराई। उनखे चई त शाही ख़ज़ाने में तव्हांखे यादि हूंदो त जेको वज़ीर हुयो हज़रत सुलेमान ॾे वियो हो त उनखे हज़रत सुलेमान हिकिड़ी शइ ॾिनी, मुंडी तलवार ऐं जुबो ऐं हिकिड़ी मोहर। उहे हिन शाही ख़ज़ाने में रखरायूं त जॾहिं जवान थींदा त उन्हनि खे ॾींदासीं। बादशाह हुकुम कयो ख़ज़ानची खे त उहे खणी अच। जेॾी महिल उहे आयूं त बादशाह पंहिंजे पुट खे ऐं वज़ीर खे उन्हनि जे साम्हूं इहे रखी शयूं ऐं चई त हाणे हिन मां तव्हां ॿई ॼणा पंहिंजी पंहिंजी पसंदि करो। बादशाह जो ईअं चयो त पहिरियों सैफ अल मलूक हथु अॻिते वधायो। जुबो जेको हुयो खेल ॻोथरीअ हिकिड़ी में पियल हो, हिन उहो बि खयो ऐं मुंडी बि खई।
ॿ शयूं वयूं, साइद तलवार बि खईं ऐं मोहर बि खईं। बादशाह माना इहा अमानत बि जेका हज़रत सुलेमान हिनखे ॾिनी उहा बि हिननि जे हवाले। बादशाह हिननि खे इहे शयूं ॾेई बादशाह पंहिंजे कमरे में हली वियो। हे बि पंहिंजी पंहिंजे कमरनि में विया। सैफुल मलिक उते ॻोथरी खे थोरो खोले ॾिठो त उन में इहो जुबे टाइप कपिड़ो हो। बाक़ी मुंडियूं न पाए छॾी। हिननि ॿिन्ही जी परवरिश जो गॾु थी ते सुम्हंदा बि ॿई गॾु हुआ। हे सुम्हंदा बि ॿई गॾु हुआ। तख़्त वांगुरु हिकिड़ो पलंग हुयो, उन ते हे ॿई सुम्हंदा। हाणे बादशाही मिलनि त उहो साॻियो तख़्त वांगुरु हिकिड़ो पलंग हुयो जंहिं ते हे ॿई सुम्हंदा। त हिन सैफुल मलिक छा कयो जो उहो जुबो जेको ॻोथरीअ में हुयुसि उहो हुन तख़्त ते खणी रखे, खोले कोन ॾिठईं घणो। राति थी ॿई अची सुम्ही पिया। पासनि खां बतियूं ॿरनि पयूं, शमूं ॿरनि पयूं। ईअं आधी राति जो सैफुल मलिक जी अखि खुली। अॼु पहिरीं राति ई हिननि जी बादशाहीअ, आधी राति जो ईअं हिन जी अखि खुली। हेॾे होॾे निहारी, सोझरो हुयो बतियुनि जो। ईअं उहो ॻोथरी पई जुबे आहे जेका हिनखे ॾींहं जो पीउ ॾिनी। हिन चङी तरह खोले बि कान ॾिठी, बसि ईअं कपिड़ो ॾिसी वरी खणी हिन उते रखी। दिलि में चई त जेके खोले त ॾिसां, का त अहिड़ी शइ हूंदी जेका बाबे मुंहिंजे लाइ शाही खज़ाने में यको रखाए छॾी ऐं मां हिनखे खोले बि न ॾिठो आहे। ॾिसां त हिन में जुबो आहे छा, हे कहिड़ी शइ आहे छा? हे उथियो, हिन ॻोथरी खईं। ॻोथरी खईं, हिकिड़ी मेणबती बि खईं हथ में, तख़्त तां लथो। साइद सुतो पियो, साम्हूं ॿी कोठड़ी कमरो इहे उन में। उते वञी हिन उहा बती रखी ऐं उहा ॻोथरी खोली सोझरे। जीअं जो ॻोथरी खोलियईं त ॾिठईं त हुन ॻोथरीअ में हिकिड़ो जुबो आहे। ॻोथरी में जुबो आहे। हाणे हिन जुबो ॿाहिरि कढ, जुबे खे हीअं अॻिते पोइते कयईं, उथलाईं पुथलाईं। ॾिठईं त जुबे जी जेको पोयों पासो हो, पुठी वारो पासो, उन ते हिकिड़ी तस्वीर हुई, सोन जे धागनि सां कढ़ाई थियल, हिकिड़ी छोकिरीअ जी तस्वीर हुई। जीअं जो हिन तस्वीर ॾिठी हिन जा होश उॾामंदा विया। बादशाह हुयो, हे पंहिंजे मुल्क जो सॼो मुल्क घुमियो हुअईं, पर अहिड़ी हिन अॼु ताईं न ॾिठी। ईअं सम्झो हिन जो मथो फिरणु लॻो, चकर अचणु लॻा। पाण संभाले तस्वीर एॾी हिनखे वणी वई जो तस्वीर खे चुमी ॾियणु लॻो। तस्वीर खे चुमी ॾियणु लॻो ऐं हेठि वेही उते रोअणु लॻो। हे जो रोए पियो, साइद खे कन ते आवाज़ु आयो। साइद उथियो, ॾिसे पासे खां त बादशाह आहे कोन। उथियो, रोअण जी आवाज़ अचे, कमरे में आयो, ॾिसे त सैफुल मलिक रोए थो पियो। हीअ जी मथां बीठुसि। ख़ैर त आहे, आधी राति जो निंड मां उथी अची हेॾे हिन कमरे में पियो आहे, रोई थो पियो। छा थियो आहे, ॿुधाए त सही। सैफुल मलिक हिनखे वरंदी न ॾिनी। सैफुल मलिक हिनखे वरंदी न कंदो मथे खे, रोए पियो। शायदि चएसि त मां तुंहिंजो वज़ीर बि आहियां, पर ईअं सम्झ मां तुंहिंजो भाउ बि आहियां।
ॼमण खां वठी असां गॾु रहिया आहियूं। तूं जे पंहिंजी ॻाल्हि मूंसां न कंदे, पंहिंजो राज़ मूंखे न ॿुधाईंदे, बाक़ी कंहिंखे ॿुधाईंदे। शायदि पे ख़ुशामदियूं कयसि, पर सैफुल मलूक ठुप हिन ॾे न निहारियो, न कंधु खईं, न वरंदी। शायदि वॾियूं मतिलबु पंहिंजा ज़ोर लॻाया, पर सैफुल मलूक हिन खे वरंदी न ॾिनी। हीउ ॿाहिरि निकितो, तलवार खणी वरी आयो कोठीअ। तलवार खणी सैफुल मलूक जे साम्हूं अची तलवार जी चुंभ पंहिंजे सीने ते रखी चई, दादा हाणे हेॾे ॾिस, मूंखे नथो ॿुधाईं त यार हाणे मां पंहिंजी जान ॾींदुसि। मां तोखे इन हालत में नथो ॾिसी सघां, तूं ॿुधाई बि नथो, रोई बि थो पियो, माना तुंहिंजो मूं ते एतबार न आहे। हिन जो इहो चएसि त सैफुल मलूक कंधु मथे कयो, वज़ीर खे ॾिठई, चई यार मूंखे शर्म थो अचे, मां तोसां कहिड़ी ॻाल्हि कयां, मूंखे शर्म थो अचे। चई त मां तोखे कसम थो ॾियां त तूं ॻाल्हि कर मूंसां, तूं मूंखां थो लॼी थिए। मां तुंहिंजो वज़ीर, तुंहिंजो ग़ुलाम, हर ॻाल्हि में तोसां गॾु, मूंखां लॼ न कर, मूंखे ॻाल्हि। सैफुल मलूक चयसि चङो भला औरते जुबो खोले ऐं चयसि त हे ॾिस तस्वीर ॾिस। शायदि तस्वीर ॾिठी त शायदि जो बि दिमाग़ फ़िलहाल फिरी वियो। तस्वीर ॾिसी हिन गौर कयो त हेठां मोतियुनि, सननि मोतियुनि सां कुझु हुन ते लिखियलु, सननि मोतियुनि सां हिन ते लिखियलु। हिन गौर करे पढ़णु शुरू कयो त लिखियलु हो त हीअ तस्वीर हे बदियु जमाल जी, जेका मुस्लमान जिन्ननि में बि मुस्लमान बि आहिनि, गैर मुस्लिम बि आहिनि। मुस्लमान जिन बादशाह, जिन्हनि जो बादशाह हुआ हो शमाख बिन शाहरुख, हुनजो नालो हो शमाख, शाहरुख जो पुटु हुयो, मुस्लमान बादशाह हुयो जिन्हनि जो। हीअ हुनजी धीउ आहे बदियु जमाल, ऐं ही जिन जेके हिन बाबल शहर में अची लथा आहिनि ऐं अरम जे बाग़ में रहनि। बाबल कंहिं दौर में दुनिया जो अज़ीम शहर थी गुज़रियो आहे। अरम जा बाग़ उहे बि दुनिया में मशहूरु आहिनि। मतिलबु हे हुन छोकिरीअ जे बारे में हुन ते लिखियलु हुयो। शायदि पढ़ी ऐं बादशाह खे चए त जेकर हीअ तस्वीर वारी दुनिया में आहे ऐं इन जो नालो बि बदियु जमाल आहे, तूं परेशान न थी, मां इन जी ॻोल्हा कंदुसि, तोखे मां इहा ॻोल्हे आणींदुमि। पर ख़ुदा खे मञ, रोअण छॾ। हाणे सुबुह तूं दरबार लॻाए, ज़ाहिर आहे दरबार में सभु ईंदा, पहिरियों ॾींहुं आहे, सभु अमीर वज़ीर, शहर जा मुअज़िज़, वापारी, सौदागर सभु ईंदा। पोइ तूं उन्हनि खां इन बाबल शहर जी पुछा कर। अलाह कंदो त असांखे इन शहर, बाबल शहर ऐं अरम जे बाग़ जी किथां न किथां ॾस पतो मिली पियो। तूं परेशान न थी, ॻोल्हणु कमु मुंहिंजो। ईअं हिनखे आतारे आतारे वठी आयो, ॿई सुम्ही पिया। सुबुह थियो, पहिरियों ॾींहुं दरबार जो थियो। सभु अमीर वज़ीर सभु अची बादशाह जे पहिरें ॾींहं जी सलामी ते पिया था। जेॾी महिल सभु माण्हू अची पहुता त सैफुल मलूक वज़ीर खे चयो त इन्हनि खे चयो त बादशाह जी अॼु तबियत सही न आहे। ईअं सम्झो त बादशाह बीमार थी पियो आहे, बादशाह खे राति निंड न आई आहे।
बादशाह खे निंड न आई आहे। वज़ीर सॼो माण्हुनि खे ॿुधाए त माना हिकिड़ो जेको ख़ुशीअ जी रस्म थींदी आहे त माना उहा ॼण कान थींदी, छो जो बादशाह जी तबियत सही न आहे। एतिरे में बादशाह जो पीउ जेको बादशाह आसिम हुयो उन खे बि ख़बर पए वञी पई त बादशाह सैफल मलूक जी तबियत सही न आहे। उहो बि तकिड़ो तकिड़ो आयो, हकीमनि तबीबनि खे घुराइनि, नजूमनि खे घुराइनि। हकीमनि ॾिठो, हकीमनि खे जीअं सम्झ में आयो उन्हनि दवा ॾिनी, पर हाणे हिनखे का बीमारी हुजे त दवा उहा असरु करे न। 3 महीना दवाऊं पे खाधई पर बीमार, तबियत में बहितरी न थी, तबियत में बहितरी न थी। बादशाह पोड़ो बादशाह जेको हुयो बादशाह आसिम हकीमनि खे चई त तव्हां कावड़ मां उन्हनि खे चई त तव्हांखे मां इन ॾींहं लाइ हिते ताते ऐं निपाए पाण वटि रखियो आहे, हराम जूं पघारूं तव्हांखे पे खाराए, तव्हां मुंहिंजी पिया था खाओ, जो तव्हां मुंहिंजे पुट जो इलाज बि नथा करे सघो। हाणे मां तव्हांखे ईअं सम्झ वार्निंग थो ॾियां त मुंहिंजे पुट जो सही इलाजु न कयव त मां तव्हां सभिनी जूं गर्दन उॾाए छॾियूं। हकीमनि खे बि ॻाल्हि हिन जी तबियत सम्झ में न पई अचे। हकीमनि पंहिंजे हिसाब में त दवाऊं सही ॾिनी, हकीमनि खे बि हिन जी बीमारी सम्झ में न पई अचे। नेठि बादशाह जो हुननि खे इहा धमकी ॾिनी त उन हकीमनि में जेको वॾो हकीम हुयो, वॾो हकीम, उन चयसि त बादशाह सलामत, असांखे ख़बर आहे त तूं बादशाह हुआ, हीउ तुंहिंजो पुटु हीउ बि बादशाह हुआ, असांखे ख़बर आहे त इहा आम माण्हू न आहे। असां त कंहिं ग़रीब जे इलाज में बि सुस्ती न कंदा आहियूं, तुंहिंजे पुट जे इलाज में असां कीअं सुस्ती कंदासीं? असुल में तुंहिंजो पुटु हिकिड़ी कंहिं ॿी बीमारीअ में मुब्तला आहे जंहिंजो इलाजु असां वटि न आहे। जे पुछी त असां तोखे ॿुधायूं, बाक़ी ज़ाहिरी बीमारी मतिलबु हिनखे का बि कान्हे। असां बसि हाणे अंदाज़ो इहो लॻायो त हिनखे ज़ाहिरी बीमारी का बि कान्हे। बादशाह चए त तव्हांखे कहिड़ी थी सम्झ में अचे त मुंहिंजे पुट खे बाक़ी कहिड़ो मर्ज़ु आहे? हकीम चयसि त साईं, जान जी अमान मिले त तव्हांजे पुट खे इश्क जी बीमारी। बादशाह मुंहुं ख़राबु करे हिनखे चई त तोखे कीअं ख़बर पई त मुंहिंजे पुट खे इहा बीमारी आहे, किथां थियुसि? हकीम चयो साईं, असां ते एतबार तव्हांखे नथो अचे, असां ते तव्हां लमिरजो था। हिन जो भाउ बि थिए, हिन जो वज़ीर बि थिए, तव्हां साइद खां पुछो, उनखे सॼी ख़बर अथव। बादशाह तकड़ में उथियो, साइद खे घुराई, उनखे चई त तोखे ख़बर आहे तुंहिंजो भाउ बीमार आहे। मां हकीमनि ते कावड़ियो हुअमि त हेतिरो टाइम वरितो अथनि त बीमारीअ जो इलाजु सही न करे सघिया आहिनि। हकीमनि अॼु मूंखे हाणे हिकिड़ी नई ॻाल्हि कई आहे, हाणे तूं मूंखे सही ॿुधाए त हिनखे कहिड़ी तकलीफ़? हाणे हे वरी इहो पियो चए त हिनखे त ख़बर हुई, पर हाणे मां बादशाह सां इहा ॻाल्हि कीअं कयां? मता सैफल मलूक नाराज़ थिए। हिन चयो साईं, मूंखे ख़बर न आहे। हकीम लाइ कहिड़ी वरी ॿी ॻाल्हि था कनि, मूंखे ख़बर न आहे। बादशाह हाणे उहो पुटु, नौजवान पुटु बीमारीअ जे बिस्तरे ते, त बादशाह कावड़ में जलाद खे हुकुम कयो त हिनखे पकड़ियो, हिनखे पकड़े अखियूं ॿधी हिन जी गर्दन उॾाए।
साहिद जो ॿुधो त बादशाह खे थी बादशाह सलामत जान जी पनाह। बादशाह चयसि पनाह तोखे तॾहिं मिलंदी जॾहिं मूंखे ॿुधाए। साहिद चयसि त मां डिॼां थो, पर हाणे तव्हां ज़ोर था रखो त ॿुधायांव थो त तव्हांजे पुट खे बराबरि इश्क जी बीमारी। बादशाह पुछियुसि त कंहिं सां थियो अथसि? साहिद चयो त साईं जिन्हनि जो हिकिड़ो बादशाह हुआ उन जी धीउ आहे, उन जी तस्वीर हिन ॾिठी आहे। उन जेको चोलो तव्हां हुनखे ॾिनो हो, जेको चोलो तव्हांखे अलाह जे नबी हज़रत सुलेमान अलैहिस्सलाम सुखड़ी तौरु ॾिनो हो, उन ते इहा तस्वीर छापियल हुई। हिन उहा तस्वीर ॾिठी। हिन जो इहो ॿुधो तकड़ में आयो पंहिंजे पुट ॾे, अबा ॾे ख़बर छा तोखे थियो आहे, तस्वीर ॾेखार मूंखे, मूंसां तो इहे ॻाल्हियूं छो कोन कई। सैफ अल मलूक चयसि बाबा मूंखे तव्हां सां ॻाल्हि कंदे शर्म पे महसूसु थियो, तंहिंजे करे मां तव्हां सां ॻाल्हि न कई। ॻाल्हि ई अहिड़ी मां कंहिंसां ॻाल्हि कयां, पर बाबा जी हाणे तव्हांखे मुंहिंजे हाल जी ख़बर पई आहे त मुंहिंजो इलाज बि कयो। पीउ चयसि पोइ मां छा कयां? जे हुजे हा कंहिं माण्हूअ जी धीउ हुजे हा, भले कंहिं बादशाह जी हुजे हा, त बि मां को न को वसु करे उन वटि पहुचां। हाणे हू आहे जिन्हनि जी जे बादशाह जी धीउ, इहे कंहिंजे वस में? हा, हज़रत सुलेमान खां सवाइ ॿिए कंहिंजे वस में इहे न आहिनि। तूं हाणे हीअं कर, उथ, फ़िलहालु थोरो ख़्यालु पंहिंजो मटाए, ॿाहिरि निकिर, शिकार ते वञु, रांदि रूंद कर, खाइण पीअण में दिलि लॻाए। चई त मां तुंहिंजे लाइ 100 शहज़ादियूं आणियां। बाक़ी जिन आहिनि उन्हनि ते न असांजो ज़ोर थो हले, न उहे असांजे जिन्स मां आहिनि। इन चयो त न, मूंखे खपे त उहा खपे। चई त पोइ कीअं ख़बर पए त नेठो आहिनि किथे? चई त बाबा इन लाइ ईअं ई थींदो त तव्हां जेके ताजिर आहिनि उन ताजिरनि खे, जेके मुसाफ़िर था अचनि शहर में उन मुसाफ़िरनि खे, जेके सयाह था अचनि घुमण उन सयाहनि खे, उन्हनि सभिनी खे घुरायो, उन्हनि सां गुफ़्तगू कयो, उन्हनि खां पुछा ॻाछा कयो। थी सघे थो त असांखे अरम जो बाग़ ऐं बाबल शहर जी उतां खां ख़बर पए। बादशाह उन महिल हुकुम जारी कयो त शहर में जेके बि शहर जा सौदागर, वॾा वॾा सौदागर आहिनि, ऐं शहर जे महिमान सराय में जेके बि महिमान रहियल आहिनि, उन्हनि सभिनी खे हिन महिल दरबार में हाज़िर कयो। बादशाह हुकुम जो सिपाही डुकिया, जेके महिमान हुया उन महिमाननि खे, सौदागर जेके हुया उन्हनि खे ॻोल्हे सोले सभिनी सौदागरनि खे अची दरबार में हाज़िर कयो। जेॾी महिल उहे सभु हुते पहुता त बादशाह उन्हनि खां बाबिल शहर ऐं अरम जे बाग़ जी पुछा कई। तव्हां मां को अहिड़ो आहे जंहिंखे बाबल शहर जी ख़बर हुजे ऐं अरम जे बाग़ जी ख़बर हुजे? जेके बि वॾा वॾा सौदागर हुया या जेके बि परे परे जा परदेसी मुसाफ़िर हुया, सभिनी चयो त न साईं, असां न ॿुधो, न इन बाग़ जो ॿुधो अथऊं, न इन शहर जो ॿुधो। न जो ॿुधो अथनि त छा कजे, इन में हिननि जो ॾोह त न आहे। बादशाह चयो त हिननि खे छॾियो, हिननि खे छॾियो। बाक़ी जेको नओं महिमान अचे उन महिमान खे पहिरियों दरबार में आणियो, पोइ महिमान सराय में वञो। इहे जीअं वञण लॻा, उन मां हिकिड़ो माण्हू जेको हुयो उन बादशाह खे चए, बादशाह सलामत, जेकॾहिं तव्हांखे बाबल शहर जी या अरम जे बाग़ जी पुछा करणी आहे
असां मां कंहिंखे बि ख़बर कान्हे। बाक़ी इहो आहे चीन मुल्क मां तव्हांखे इन बाबल शहर जी ऐं अरम जे बाग़ जी ख़बर पए। वॾो शहर आहे चीन मुल्क में हिकिड़ो वॾो शहर आहे। उते ज़रूरु को न को माण्हू अहिड़ो हूंदो जेको तव्हांजे इन मंज़िल जो दगु ज़रूरु ॾसी। सैफ अल मलूक वेठो उन जो ॿुधो, पीउ खे चईं त बाबा हिन महिल मूंखे चीन जे सफ़र लाइ हिकिड़ो ॿेड़ो तयारु कराई। पीउ चयसि त भाउ मां तोड़े खड़ी पोड़ो थी वियो आहियां, पर अञा मूं में जान आहे। तूं इन ई कुर्सीअ ते वेही हुकूमत कर, मां पाण वेंदुसि चीन वञी ऐं बाबल शहर जी ऐं अरम जे बाग़ जी पुछा कर। सैफ अल मलूक चयसि न बाबा, हिन ॻाल्हि जो वास्तो आहे मूंसां, ऐं मूं वांगुरु केरु पतो न लॻाए सघंदो, छो जो मुंहिंजो मतिलबु आहे, मूं वांगुरु केरु पतो न लॻाए सघंदो। मूंखे तव्हां इजाज़त ॾियो, थोरनि ॾींहंनि जी त ॻाल्हि आहे। थोरनि ॾींहंनि जी ॻाल्हि आहे, मूंखे तव्हां इजाज़त ॾियो, अलाह कंदो त मूंखे उतां ॾस पतो मिलंदो, मुंहिंजे मन जी मुराद पूरी थींदी। ऐं वॾी ॻाल्हि त सफ़र कंदुसि त मुंहिंजा ख़्याल बि मट थींदा, मुंहिंजी तबियत में बि कुझु बहितरी ईंदी, मुंहिंजी हालत बि सुधरंदी, ऐं अलाह कंदो मां जल्दी तव्हां वटि मोटी। बादशाह पंहिंजे पुट ॾे ॾिठो, ॾिठई हाणे ज़िद ते बीठो आहे, छॾे बि कोन थो। चई बा ठीकु आहे, जेका तुंहिंजी मर्ज़ी, न त मुंहिंजी दिलि त चए पई त मां वञा। पुट खे सफ़र जी इजाज़त ॾिनो, 40 ॿेड़ा तयारु कराई।